जे दिन मर्डर होइस। हेलो। हाँ, ये राजेश करा है ना? ए भैया, कहाँ घूमत हस ते? मर्डर वर्डर होत रहिथे। झिन घूमबे एती ना। ओके। ए भैया, सुन तो, कहाँ के हस ते? नमस्कार, मैं नरसिंह सोनियो। पिछले एपिसोड में तुमन देखा कि पुलिस वाला मन ला कोई ठोस सबूत नहीं मिल पा रही। Angle change. Police वाला मन ला अभी तक गुनेगार के कुछ पता नहीं चलिस। मन गुनेगार ला खोजे बर जतखत खार बियारंग घूमत रहिस, लेकिन गुनेगार अभी भी खसवा कुकुर कस जतखत सबंग घूमत हे। का पुलिस वाला मन ला वो कातिल मिल पाही? हमन आगे देखथन। चला। मिलिस समारू? नी तो मिलिस सर। सर, मोर मोबाइल में फोन कर दे सर एक बार, एक के साथ। जा, मिल गया, मिल गया सर, मिल गया। साले चोर, टोपी में राखे हो। मारो। हाँ सर। बस, सबूत। जो भी मर्डर करे है ना, हाँ सर। तेला खा के गए करा, सबूत मिटाया। हाँ। राजश्री ल खा के भागे हैं। और रास्ता में पता कर कौन कौन थूकत गए, ठीक है? हाँ सर, हाँ। सब पता कर। हाँ। और पता कर दस्कर में कब। हाँ सर, हाँ। चल। देखा था सर, हम बरा आए में घला लेट लागत हे। तोला बड़ा के पड़े समारू, यहाँ तो मोला दाल आए में भी लेट लागत हे। दे, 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 दे। मौत हे 10 दिन हो गिस ना, लेकिन पुलिस वाला मन यहाँ बड़ा और जलेबी चाटत हे। लेकिन पुलिस वाला मन ये नहीं पता है कि गरवा चरइया हा ओमन के जौनी में बैठे, सॉरी, डेरी में बैठे। बरा चाबत हस, बरा के कमी हो गई। सोचा था, बरा चाबत। गरवा वाला से पूछताछ। तो हमारा भी तो तिकाया थे ओकर। भालू चरात रहिन जी। भालू चरा सकते हैं? मोर गरवा के नाम भालू हे। गरवा के नाम भालू रखे हैं। साहब, ई मारे का लाठे पते मारे। मैं किसे मार हा उसने मुहा। समारो, पूछ तो ले, पूछ। साहब, मैं तुमला कह देता हूँ, मैं मर्डर करे च नहीं है साहब। तुम्हारे करा का सबूत है साहब? और मोला सोझे राखे जेल में साहब तुम। सबूत चाहिए, सबूत चाहिए। हाँ, सबूत चाहिए। बता, बता, बता। कुछ सबूत तो मिलत नहीं है, सोझे एती ओती पंगा में पटा धरम कापी ला देखा था रिपोर्ट। मगर वो सुरता में गाना लिखे हैं। खोजे मोगरा के फूल, तोर बेनी मा झूले झूल। चुप कर यार। मोला दरस देखा के टूरी मार डाले। ब्रेक मत, ब्रेक मत, चल, चल। बता नहीं था साहब, भूलेगा थोड़ा। नहीं बता। ले, ले, ले। साहब, वो तो कुछ नहीं कहा थे साहब, फोटो बनवाना कहा थे। मोर बाप के नौकर होगा, मैं नहीं कर रहा सर। साहब, साहब, फोटो नहीं बनवाया तो गुनागार के कैसे पता चली रिपोर्ट में? नहीं, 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 सर। साहब, वो सरपंच है, ओकर सीसीटीवी कैमरा लगवा है, हादसा होत रथे ना, तो लगवा है, देखे चलबो का? नहीं समारू, अभी सीसीटीवी कैमरा नहीं देखा, अभी तो वीडियो शुरू हो। स्केच आर्टिस्ट बोला, स्केच बनाओ। हाँ, ठीक कहा। स्केच आर्टिस्ट ला बुलाए के बाद। कोनो नहीं है बे? इसमें तो नहीं है साहब। हाँ, लेकिन मोटर का फोटो है। तो साले, तोला पहले बता नहीं तो फोटो करके। चल, देख के बना ले। ये चंदन सही नहीं दिखा थे सर। सब देखे ना, कागज में नहीं होगा। मास्क ले जा। हाँ सर। पतियाते की नहीं, नहीं होगा। तो हाथ रखें। देखे समारू, कहने नहीं है ये हमारे का के। हाँ सर। हम जीत गए। का झाड़ के, एला पहिने त मैं गुनहगार हो गए का? हाँ का? लेवा तो एला तो। एला पहिना के मोला का अपराधी साबित करा था। एला पहिना था, था। दिखा। अब एला पहिना दे, त का ए स्केच आर्टिस्ट ला बुलाए के बावजूद पुलिस वाला मन ला सबूत एको ठी नहीं मिलिस। अब पुलिस वाला मन ला यह चुनौती वाला काम हो गे रहिस कि सबूत कैसे ले। पुलिस वाला मन ला एको ठी सबूत ना मिलने पर पुलिस वाला मन कोई के पीछे खत मारत रहिस। मारिस, बड़ मारिस, मतलब झिन पूछा जी। ओकर बाद। कुछ तो है समारू, मैं भुलात हूँ। कुछ तो है। सीसीटीवी समारू, सीसीटीवी। हाँ सर, हाँ, हाँ, आहे, आहे। एमे पता चल जाही कि कोन मारे हे ओला। हाँ सर। चील की निगाह है। हाँ सर। एती जा बारे सर, एती, एती। चील की निगाह है। हाँ सर। देखा तो सर, कैसे करत हे। हाँ, फिर चंदन तो सब चीज में माहिर है रे। मस्त वीडियो बनाथे साले मन। तो सीसीटीवी देख ली सर? हाँ, एकर सामने तो फीका है, पर देख ली। पास ला, पास ला, पास ला। दूर कर, दूर कर, दूर कर। पुलिस ला मालूम चल गे रहिस कि गुनेगार कोन है, अउ गुनेगार के अब जान खतरे में रहिस, काबर कि वो ह कैमरा में देख के बात करत रहिस, अउ वो भोकवा ला पता घलो नहीं रहिस कि कैमरा बंद कैसे होही। ये झारखंड में बंद होही रे। अगर हमर आसपास कत्ल नहीं होही, त हमर एपिसोड कैसे बनही? और अगर एपिसोड नहीं बनही, त सीजी कॉमेडी अड्डा में वीडियो कैसे आही? और अगर वीडियो नहीं आही, त हमर लाइक कैसे मिलही? अरे, रुक ना भाई, बात करो तो यार। ओकरे बाद मैं मार देंव। ठा, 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 ठा। मार। त कल हमन फिर से मिलबो एक नया मर्डर, एक नया जुर्म के साथ। तब तक के लिए सावधान रहा, पेट्रोल रहा।